महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की। जल्दी देते हो, जल्दी बढ़ा दो। जल्दी देते हो। जंगल ला कोन बचाही? बचाबो। जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह आज जल, जंगल अउ जमीन ला बचाए बर भारी मात्रा में जन रैली निकाले हावे। आज इकर मन ले बात करथन कि इकर रैली से सरकार का फर्क पड़ही सरकार ला, अउ का पेड़ कटाई ला रोके जही। आप मन के रैली निकाले से पेड़ कटाई ला रोके जही? रोकही, हाँ। कतना उम्मीद हे? बने। अभी तक तो नहीं रोके हे। रोकही ना। का कहू मोदी सरकार ला? ये जंगल ला काटत हे, तेला का कहू? जंगल ला झन काट, उजाड़ होवत हे, अइसे कहिबो। अउ कोई बोलने वाला है? अच्छा। अउ दीदी पूछ। का कहिबे वो? जंगल काटत हे ते मन ला? मैं सरकार से अनुरोध करती हूँ कि वो जंगल को ना काटे। छत्तीसगढ़ी में बोलना। मैं सरकार से अनुरोध करत हूँ कि वो जंगल ला मत काटे। अइसने प्रगति से का मतलब, जेमे हमर जल जीवन नहीं रही। कोरोना काल में हमन पेड़ पौधा नहीं रहिस, तेकर ऑक्सीजन के वजह से बहुत तकलीफ में रहे हन। उही विपत्ति फिर आगू मत आवे, एकर सेती मैं अनुरोध करत हूँ कि हमर मोदी सरकार से अउ हमर साय सरकार से कि जंगल ला मत काटे, हमर पेड़ पौधा के रक्षा करे, हमर साथ देवे, अउ हमर जो हसदेव जंगल है, ओला बिल्कुल नुकसान मत पहुँचावे, काबर कि कोरोना काल में जइसे क्षति होइस, आगे चल के फिर भी वैसी क्षति हो सकत है। वो दुर्घटना ला अभी से रोक लेवे त सही हे, नहीं तो उस समय में अभी तो कम ही जान गइस हे। हसदेव जंगल रहिस हे, तेखर सेती बाँचिस हे जीव जंतु मन ह, अउ बहुत सारा जो जीव जंतु प्राणी हवे, तेन मन ह वहाँ के जंगल ला छोड़ के गांव बस्ती म घुसरत हे, अउ जो मानव जीवन हे, आदमी मन हे, तेन मन ला मारत हे। हाथी के पांव तरे कई झन आदमी मन कुचले गिस हे, मर गिस हे। त जंगल के जीव जंतु मन बर अउ जेन जंगल से बाहर हमन मनुष्य रहत हन, तेखरो मन बर भी मैं अनुरोध करत हूँ कि पेड़ पौधा ला मत काटे, हसदेव जंगल ला बचावे अउ जीव जंतु के रक्षा करे। विकास तभे होही जब जीव जंतु हे, मनुष्य हे। अइसने विकास होए से का मतलब, जब जीव जंतु ही नहीं रही अउ मनुष्य ही नहीं रही, तो विकास ला रख के का करबो हमन ह? तेखर सेती मैं अनुरोध करत हूँ हमर मोदी सरकार से, हमर मुख्यमंत्री जी से, छत्तीसगढ़ मुख्यमंत्री जी से कि हसदेव जी ला हमर बचावे, ओकर रक्षा करे अउ ओकर उन्नति प्रगति बर अउ आगे आवे, अग्रसर होवे। बहुत बहुत धन्यवाद आप मन के, प्रेस वाले मन के। अउ मैं सोशल मीडिया से भी अनुरोध करत हूँ कि हसदेव जंगल बचाए वाले प्रकरण ला अच्छा से अच्छा वो मन फैलावे, ताकि हमर छत्तीसगढ़ जो हसदेव जंगल हे, छत्तीसगढ़ के, केवल छत्तीसगढ़ बर बस नहीं है, वो पूरा विश्व बर हरे। यदि जल बचही, जीवन बचही, वन बचही, तो केवल छत्तीसगढ़ वासी मन बर नहीं बचही, वो जो वहाँ के जलवायु है, हवा है, ऑक्सीजन है, वो पूरा विश्व कल्याण बर होही। यदि वहाँ के जल जंगल बचे रही, तब बरसात, गर्मी, हर मौसम अच्छा से आही अउ अच्छा से रही। अभी अच्छा से गर्मी नहीं आए पाए अउ हमन ला गर्मी लगे लगथे, बरसात नहीं आए पाए, बिना मौसम के पानी गिरे लगथे, ठंडा नहीं आए पाए, बिना मौसम के ठंडा लगे रहिथे। ये जो मौसम के गड़बड़ी होवत हे, हमर जंगल में वृक्ष के कमी के वजह से होवत हे। यदि जंगल अच्छा से रही, तो ये जो ऋतु हावे, वो चारों ऋतु हमन ला अच्छा से मिल पाही अउ सभी प्रकार से अच्छा उन्नति होही। पेड़ पौधा पहिली जमाना में रहिस हे, त अच्छा उन्नति होत रहिस हे। शहर के मन तो खुश रहत रहिस हे, किसान घलो मन भी खुश रहत रहिस हे। आज पेड़ पौधा नहीं है, जंगल नहीं है, त ना किसान मन खुश है, ना शहर के वासी खुश हवय। इतना जो गर्मी लगत हे हमर रायपुर शहर में, इतना पहिली गर्मी नहीं रहत रहिस हे, लेकिन आज इतना रायपुर शहर में गर्मी हो गए हवय। गांव में पहिली कभी कूलर देखे बर नहीं मिलत रहिस हे, तेन अब गर्मी के वजह से गांव गांव में कूलर चलत हे। काबर चलत हे कूलर, काबर चलत हे पंखा? पहिली तो गांव के वासी मन ह बिना कूलर पंखा के रहत रहिस हे, लेकिन जंगल कटे के वजह से इतना गर्मी हो गए हे कि अब गांव गांव में कूलर चलत हे, पंखा चलत हे। त ये सब चीज के रोकथाम तभी होही जब हमर जंगल ह बचही अउ जीवन भी बचही। बहुत सारा ऐसे जीव जंतु हे जेन आज के दिन में, आज के ओमे विलुप्त होवत हे। ना हमर पेड़ वृक्ष पुराना जमाना के देखे बर मिलत हे, ना हमर पेड़ पौधा देखे बर मिलत हे, ना जानवर मन देखे बर मिलत हे। एकर यही कारण हे कि जंगल कटत जावत हे अउ जानवर मन ह वहाँ से विलुप्त होत जात हे। एक दिन ऐसे आही कि पूरा जानवर मन जंगल के विलुप्त हो जाही अउ जंगल के जानवर मन विलुप्त हो जाही, पेड़ विलुप्त हो जाही, त मानव श्रृंखला भी नहीं बचही, मनुष्य भी खतम हो जाही। एकर सेती हम अनुरोध करत हन हमर मोदी सरकार से, हमर छत्तीसगढ़ मुख्यमंत्री सरकार से, हसदेव ला बचाए बर साथ देवय, आगे बढ़े। अउ बहुत बहुत धन्यवाद। आपके का कहना है मैम? जोहार छत्तीसगढ़। मोर ये कहना है कि आज हमन हसदेव गोहार करत हन, हमन ह मानव श्रृंखला बनाए के उद्देश्य से निकले रहे हन अउ बनावत भी रहे हन, लेकिन ये मोदी सरकार अउ ये सांय सांय सरकार ह डर्रा गे अउ डर्राए के वजह से हमन ला मानव श्रृंखला ला छोड़ के जगह रैली के रूप में जाए लगिस हे। मुश्किल से 1 किलोमीटर भी नहीं गे रहे हन, हमर मानव श्रृंखला ला रोके गिस हे। अउ मैं ये सरकार के नाकामयाबी समझथंव अउ वो डरत हे हमर मन से, ये समझथंव। अउ ये डर अच्छा हे, डर बनाए रखव अउ हमन अपन मकसद में जरूर कामयाब होबो। आज नहीं कर सकेन त अउ हसदेव बर जब्बर आंदोलन हमन जारी रखबो, जब तक कटाई बंद नहीं होई। जोहार छत्तीसगढ़।